बात हो। जसोदा जी से कृष्ण भगवान पूछत रहे कि माई ये बताओ कि पूजा केकर होता। जसोदा जी कहत रही कि बबुआ हम तहरा से ना बता सकिले, तू नंद बाबा से पूछ। कृष्ण भगवान कहत रहे का जसोदा से पूछो तारे, जसोदा से पूछो तारे आर जसोदा लाला नामा। अरे बताओ ये मैया जी, अरे बताओ ये मैया जी के करो खेला। जसोदा जी से कहने लगे कुंवर कृष्ण कन्हाई। जसोदा जी कहतारी बबुआ हम नहीं जान तो नंद बाबा से पूछो। तब नंद बाबा से जाई के पूछत रे कहत रे की अरे बाजा बजेला हो, अरे बाजा बजेला आनंद बाबा के गाँव में बाजा बजेला। और कार्तिक महीना जब लाई, कार्तिक महीना इंद्र के सब लोग पूजाई। भगवान कहे कि इंद्र के पूजा होता ना, ना इंद्र के पूजा ना बाबा होके। हमनी के देवता हवे गोवर्धन पहाड़। हम कहत नहीं इंद्र के पूजा ना हो, गोवर्धन पहाड़ के पूजा होकी। सब ग्वाल बाल मिल के गोवर्धन पहाड़ के पूजा करलो। सब केहू मिल के कृष्ण के अनुसार कहला के अनुसार सब लोग गए लोग गोवर्धन पहाड़ के पूजा करे खातिर। जब पूजा करे लागल लोग तो बनवारी देखले कि आह दादा यहाँ तो अब हमारा लीला दिखावे के पड़ा। कृष्ण भगवान का काम कइले कि अपने बैठ गए गोवर्धन पहाड़ की। जतना जे पुआ पकवान रहे सब खाए लगल। अब खाए लगल। अब तो भइल कि गोवर्धन बाबा बड़ा खुश बाड़े, बड़ा खुश बाड़े, बहुत खुश बाड़े। अब जान जाए सब कि गोवर्धन बाबा का तो पूजा होखे लागल। ए बात के नारद बाबा चल गए कहाँ इंद्रलोक में।
इंद्रासन में आ जाए के कहत है कि तू हे जगह बैठल बाड़ो अब तहार पूजा ना होई मैं ग्वाल बाल अभी गोवर्धन पहाड़ के पूजा कई रहल बाड़े अभी इंद्र सुनले आर गरमा गइले हो गरमा गइले आर गरमा गइले हो अरे गरमा गइले अरे गरमा गइले हो अरे गरमा गइले इंद्र बाबा सुनी अभी इंद्र गरमा जाता है गरम होके के मन मेघ लोग ने जुटान कर देहल जुटान कोई के कहत है कि जाय के ग्वाल गोकुल में तो हम बरखा खूब बरसावल बैठा बैठा बरखा होखे लागले सरकार बैठा लागल बारिश होखे लागल अब कृष्ण भगवान कहले कि ओहो तो हवा खेला हमारा करे के पड़ी एक कानी अमरी पर पर्वत पे उठा लेते रे आ सब ग्वाल बाल आ गइले ओजबिए लुका जाते रे आ मोए पहाड़वा आ मोए में खावा के संगे सोन में टिके और मोए में खावा के आ बरखा बरसावे लगले भगवान कानी उमरी पर गोवर्धन पहाड़ के उठा लेला उठाई के मैं ग्वाल बाल गाय होई सब हमें अपन आई के थी हो गई बरखा कतनो भई त्राहि त्राहि करे लगले इंद्र के उजबिए घमंड टूटल पहिले से गोवर्धन पहाड़ के पूजा होखे कृष्ण भगवान की जय ये पाभरोधी का हो हां ये है पाभरोधी चल इलर ले ध्यान दे कथा कहले है सुननी है सब अरे कथा तो सुन को बाथा हम निकल ए आई गावो तर ई कुल आई हां जानत रहो जय जी महाराज खत्म ए तू गावे लो अरे उ का गावे हम जानत देखे तो खत्म बा अब महेश बाबा के लिए बड़े करिया कमर होई ना उजो ई ना कुल जाने लो पढ़े के न पढ़ला ई कुल ना जाने लो करिया कमर होई ना उजो लाखन बार धोवावला से आ मौका कबहू ना मर्दा होई है कतनो देह बनावला से देह रगड़ावला से विधवा कबहू सिधवा ना होई है टिकुली से नूर सटवला से आ कुकुर के पोछ सोझ होत ना धुरान कबे आ घीव तेल लगा के कतनो बार सोटिया वाला ध्यान दे जी सोटिया वाला से तोहरे लेखा लोग के हमारा जरूरत पड़ेला कहानियां लो लेखा लोग के हम साजे खातिर भइल बनी हमारा होई बोलावे ना आवेला ऐसे कि हमार संस्कार ना हो ई तहार संस्कार हो कि तू डोलावता ए जे कंठे से काम वाला लंठ ई डोलैती त हिनका के कौन काम रहल ना डोलावला बजावे के हारमोनियम से स्वर लिपि देतनी जैसे देतनी वैसे दो इन गायकी हो रे वो जने के चिचिया करे कहत रे कि आई एम पायरेट ऐसा ही जान जान सब है कि एगो शेर रहे जंगल में हां एगो शेर रहे जंगल में हां एगो गधा गांव में के रहे रोज सुने कि ये भाई ई तो जहां हम चोरे खातिर जात नहीं तो हमें ई शेर रहता हां और हर एकर व्यवस्था बनावे तो हां न तो भूख मिटी ना है गधा का काम कोइलस कि बाघ के छाल पहिन ले हां आ पहिन के हां का काम भइल कि चल गेल जंगल में जाता तो शेरवा आवता शेरवा जब आवता तो
गदहवा के देख के भड़कता। हाँ तो गदहवा से कहत कि तू के हवा? गदहवा कहत कि तू के हवा? हम शेर होई। शेरवा कहत कि हम शेर हई। गदहवा कहत कि तू शेर हवा तो हम हई सावा शेर। वो कैसे? आओ पिठाई पिठाई बोलो जा। ई बात ना होई। तू सावा शेर कैसे हवा? हाँ तो गदहवा कहत कि अब पिठैया पिठैया खेलल जा। हाँ ठीक बा चल। तो पहले के पिठैया चढ़ी ए भारत रत्न। तो कहत शेरवा कि तू ही पहले चढ़। हाँ तो गदहवा कहत कि ना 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 पहले तू चल। पहले तू चढ़। हाँ ना होत रहल कि पहले बाबा रउआ चालू करी। हाँ तो ना हम कहने कि ना पहले तू चालू कर। कहले कि ना ना रउआ पहले चालू कर। हम कहने हैं कि ठीक बाटे हम ही चालू करत। तो वही तरह गदहवा कहलस कि ना पहले तू चढ़। तो शेरवा कहलस कि ना मनबो तो ठीक बा हम चढ़त। चढ़ गई शेरवा गदहवा पर। हाँ गदहा पिठैया ले ले बाटे। आ लेके चलत बाटे। ओकरा तो लारी ढो के चलत बाटे ओकरा तो लाठी ढोवे के आदत बा। हाँ चलत बाटे खूब। हाँ मार के राउंड। और जब कुछ दूर चल गई हाँ तब शेरवा कहत कि अच्छा ठीक बाटे अब तू चढ़। गदहवा चढ़ गई। चढ़ गई। आ चढ़ के नीचवा से जब लगावल शेरवा कहत कि ए मदद नहीं हम तो ऊपरा से खाली अपन टंगरिए फेंकले रहनी है। हई नीचवा से का लगावले बाड़ा। तो कहत गदहवा कि है हसावा से ये सावा शेर हो। ये तो बोले फिरता रहो। ये पागल भिका। कथा के हमार गुरु एगो रहल है। रहल है ध्यान तो देखरी। लंगई ना करिले लेकिन लंगई पर जे उतर जाला ओकरा संग लंगई करे के चाही। हाँ